प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। बढ़िया दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, नइ आहे ते मन जल्दी आ जाए। प्रेम से बोल लक्ष्मी नारायण भगवान की जय, दुर्गा मैया की जय, अपन अपन दाई ददा की जय, अपन अपन घर वाला। वही दे नारी मन बर पति देवता हे। अउ निवेदन हे कि इधर खसक के बइठो, हेल्ला हेल्ला मत बइठो। इति आओ, अउ वही ते मन ओती बइठी, इति खसक। हाँ, डट के बइठो दाई हो। पिताजी मन बइठे नइ हो, बढ़िया। इति आओ कथों दाई हो। हाँ, वो पाछू वाली मन इति आ जा। अउ वही ते मन ओती बइठी। हाँ, आघू आ काबर पाछू में बइठो। सामने डट के बइठो इधर। अउ खसक ना हो, यहाँ जगह हे। अब इधर आ जा, यहाँ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सामने डट के बइठना हे ना, सन्मुख होई जीव मोहि जबही। जब तक भगवान के सन्मुख नइ आबे, त फेर प्रभाव कइसे पड़ही? ओकरे बर तो हरि यज्ञ होत हे, हे नी? सब पंडित देवता मन 2-2 बजत ले हवन करत हे बिचारा मन। हाँ, जन कल्याण करे बर ही ब्राह्मण के उत्पत्ति होय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन घर द्वार ल छोड़ के 7-7 दिन ले इहाँ ठेका बंधा। बात समझ आत हे? एक दिन नारी बिना बताए आ जाबे नहीं, तोर भादो उजाड़ कर दिही। लेकिन वो धन्य हे, वो ब्राह्मणी मन घलो, जे हा हमर मन असन आदमी मन ल छोड़ दे रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो लक्ष्मी के बरोबर हे, मैं बता दे। हाँ, कइसे? हाँ, अब उही म जीवन हे। कइसे? अउ समर्पण नइ रही त भक्ति हो सकथे? स्त्री अउ पुरुष में समर्पण के भाव हो, अउ समर्पण रथे तिही ल भगवान के प्राप्ति होथे। एती ल देख ना, अंते ल देखथस। कथा शुरू होहे, अंते ल देखबे त कइसे बने? हाँ, गोठ बात ल बाद में करहू दाई हो, हे नी? अभी बड़ा मुश्किल से कथा आरंभ होथे अउ संजोग ह बनथे। हाँ, आज के दिन शुरू होय रहितिस, हमर सेती 3 दिन पहिली शुरू हो। हाँ, भगवान के कृपा हे। हाँ, भगवान के दया, नहीं तो ओकर इच्छा बिना थोरे होतिस। आज 17 तारीख के जग ह शुरू होय रहिसे, लेकिन हमी मन ला भगवान ह पछवा दे रहितिस। सही नहीं? हाँ, कृपा हे भगवान के। हाँ, जो 3 दिन गांव वाला मन सब आघू समय राख दिन। हाँ, आज शुरू होय रहितिस, तेला 3 दिन पहिली शुरू करिन। हाँ, ओकर लिए विशेष धन्यवाद हमर, हाँ, बुजुर्ग सियान मन ला, माता मन ला, समस्त ग्रामवासी मन ला, जो सुंदर भगवत कथा का आयोजन रखे हो, भगवान के यज्ञ का आयोजन रखे हो, हे नी? एक घड़ी बर समय नहीं मिल पाए आदमी ला ये कलिकाल में, त तुमन तो वहाँ 7-7 दिन के भगवान के कथा का आयोजन करे हो, रहे नी, यज्ञ का आयोजन करे हो, तो ये सब बड़े पुण्य की बात है। हाँ, अब मैं जब ले जरेकेला आए हूँ नी, तो मंच मन में बोलते रहते। हाँ, पब्लिक देखना हे, जरेकेला में जाव गा, हे नी? हाँ, अब ये गांव के हिजगा करके अब दूसरा गांव में मैं शुरू कर डारी। हाँ, 7 दिन, 9 दिन, 5 दिन, ऐसे कथा मन सब बुक हे अगले सत्र में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी में भगवान के नाम हो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम। हाँ, कैसे? एला चपकना हे का? एला ताली बजाना हे, एला उलाना हे। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाओ, एला उलाओ, हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे राम राम राम, सिया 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 राम। काय लागही का? कइसे? काकरो घर वाला के नाम रामलाल हे वो? त कान नी बजो दाई हो, भगवान के नाम। ये ताली ल बजाना हे, लुलाना हे। त हरे राम राम राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल भी लक्ष्मी नारायण भगवान की जय। ग्राम देवी देवताओं की जय। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया। कैलाश निवासी भैया। पार्वती मैया, पार्वती मैया, निवास करे भैया। निवास करे भैया। पार्वती मैया, पार्वती मैया, निवास करे भैया। निवास करे भैया। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। तो कैलाश पर्वत में शंकर जी के निवास हे, शिव जी के निवास स्थान ला कैलाश काबर कथे जी? लाश मतलब मुर्दा। अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के शंकर जी बइठ के ऊंचे माला जाप करत हे। अइसने माला हमरो गुरु जी देहे बेटा, राम राम जपबे। कइसे? अभी यज्ञ होन होथे त महाराज मन सब माला जाप करथे नी, त माला जाप करथे त का होथे ओकर से? जतका देवी देवता हे नी, तेकर मंत्र अभिमंत्रित होथे। हाँ, तोला नरिहर चढ़ाए के जरूरत नहीं हे। वो पंडित देवता माला जाप कर दिही नी, जम्मो देवता ला आना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पावर हे मंत्र में। मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी माला जाप करत हे, राम नाम के माला, हे नी? अब माता पार्वती बइठे हे गा, हे जोगी का काम, भजन करना हे ओला। हाँ, दुनिया से कोई मतलब नहीं हे, केवल भगवान के नाम ही जाप करना हे। अउ शिव जी सही बड़े जोगी अउ नहीं हे दादा। सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भोलेनाथ माला जाप करत हे। हमर मन के तो पूजा करे के समय हे, लेकिन शिव जी के समय नहीं हे दादा। वो आधा रात के उठ के तो ओतकी जुवार शुरू कर दिस हो। अउ सबले बड़े पूजा मानसिक पूजा, सबले बड़े पूजा हे मानसिक पूजा। सूत के उठ गे नी, त जठनच में बइठे बइठे भगवान के नाम ले दे, वो जल्दी स्वीकार होथे। अई हम बरस नहीं करे हन दाई, अई स्नान नहीं करे हन, तो स्नान करत ले तोर ब्रह्म मुहूर्त समय निकल गे, हे नी? गृह कारज नाना जंजाल, कई ठन जंजाल में हमन फंसे हन। अउ भगवान के सात्विक पूजा अउ मानसिक पूजा सबले बड़े पूजा हे। हव, वो जठना म नींद खुलिस नहीं तो भगवान के नाम जाप कर दे, बइठे बइठे पूजा हो जाए। जा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूजा जल्दी स्वीकार होथे भगवान ला। साधु संत मन सब जंगल में रहिन त कते कर वो कई दिन ले तपस्या में बइठे हे ते। दियार चघ गे त नहाए। मानसिक पूजा, मन से, हाँ, बड़े पूजा अउ कोई चीज नहीं है। आत्मा, है नी, निर्मल रहना चाहिए भगवान के, है नी, शरणागति होना चाहिए, एकर से बड़े अउ पूजा नहीं बताय गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी, हाँ, जाप करत हे, पार्वती मैया कहे लगे, भोलेनाथ, भोजन ल पा लेते तहन पूजा ल करत हे, रात दिन तोर भोजन खवई हो, लाख काम छोड़ के भोजन करो अउ करोड़ों काम छोड़ के भजन करो। पार्वती कथे, त भोजन ल पा लेते महाराज, अरे खवई सबर दिन हे, भजन हा अब्बड़ दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जीवन ला सुरक्षित राखना है, भगवान के शरणागति में रहना है, तो नाम के जाप करते रहो। सबसे बड़ा राम का नाम, सबले बड़े राम के नाम। सब मंत्र ल बांट दिस शंकर जी, लेकिन एके ठन बीज मंत्र राखे, ओकर नाम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कहीं मंत्र नहीं आय, केवल राम के नाम ल जाप सकथस, अउ राम के नाम ल जाप करथे, वो जीव अमर हो जाथे। अब एकर ले बड़े अउ का प्रयोग लेबे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे का रात दिन इसने माला जाप करई हे दाई, खाती त हम बर्तन भाड़ा मांजते, माता मन के टेंशन, घर परिवार में सब ला भोजन करही, अपन खाही त 1 घंटा ऊपर अउ काम ह पुरथे ओकर। अई बर्तन भाड़ा मांजते न तेकर रात दिन आँखी च मुंदई हे, है नी? अब कइसनो रहय जी पति हा, ओकर घरवाली कर एक दू घांव ओहा गारी खाही जो हम बतात। वो राष्ट्रपति होही नी तो ओकर घरवाली कर नी चले ओकर, हम बात बतात। लक्ष्मी हे ना, अउ लक्ष्मी बिना नारायण अधूरा हे, है नी? सीता बिना राम अधूरा हे, राधा बिना कृष्ण अधूरा हे। त मातृशक्ति ही बड़े हे दादा, पूजा करबे तब वो गांठ जोरे लागथे। कइसे? बिना गांठ जोरे उहाँ हवन पूरा हो जाही का? अउ उसने कहा था तो पंडित देवता मन अपने मन स्वाहा नी कर डारतिन। काबर जजमान जजमानिन बनाथे? त लक्ष्मी बिना कोई हवन पूजा सफल नहीं हे दादा। कइसे? अउ साधु डढ़ियारा मन कहाँ के लक्ष्मी? वो ठाय ठेंगरवा हे ते। एके झन हे ते थोरे उहाँ, तब वो ऋषि महात्मा मन झलोक बिहाव करिन, ए बाबा, अइसने एके झन में जग सफल नहीं होथे दादा। त स्त्री राखे लागही, गौतम के अहल्या, कइसे? वशिष्ठ के अरुंधति, है नी? हाँ, बृहस्पति के तारा, ये सब पत्नी बनाई नी, त गृहस्थ जीवन में ही भगवान के आगमन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। कइसे? महूँ ठाय ठेंगरवा रहेंव दादा। हमर गुरु कथे बिहाव कर ले रे, तब बनही कि महाराज जी नान न पड़ गे, तमाशा हो गे। तोर पूजा अधूरा हो जाही बेटा, गांठ जोरे बिना नहीं बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगह जगह कथा बोलत हन, अब कृपा करके, है नी, भगवान जोड़ दी, तब हम कथा करवात हन समय में, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती मैया कथे रात दिन एकर भजन करई हे। अरे भोजन ल कर लेती तहन भजन ल करत रहती, बर्तन भाड़ा मांजते दाई कथे रहा वो, मोल भजन करन दे, चुपे रहते, खवई पिए तमाशा नहीं। शिव जी कहा था, शिव जी आंखी मूंद के बइठ गे। हाँ, आधा रात होत हे दादा। पार्वती कहे लग गे, एकर तो खाली भजने करई हे दाई। रहा तो मोर चेली बेटी का करथे, कहि के वो देखे लग गे ता। पार्वती के चेली कोन हे? माँ सीता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे अयोध्यापुरी में, अयोध्यापुरी में राज करे राजा, राज करे राजा। राजा राम जी, राजा राम जी, जानकी रानी, जानकी रानी। राजा राम, राजा राम, जानकी रानी, जानकी रानी। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गालो। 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 अरे दिल में वो बसे हैं, अरे दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। पाए हो मानव जिंदगी राम नाम गालो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गालो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गालो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गालो। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तब पार्वती देखे लगे कोन ला? जानकी माता ला, सीता जी ला। त सीता जी राम के चरण सेवा करत हे अउ आराम करत रहय गा। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम। अउ एक व्रत नेमा, काया बचन मन, पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहा। मुड़ी ला डोलाव पथरा हो। देवी हे स्वरूपा हो, पति देवता के स्वरूप हे, तो नारी चरण सेवा करना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ जानकी चरण दबात हे अउ सेवा करिस अउ आराम करत हे, त चेली बेटी काकर? पार्वती मैया के, ओकरे पूजा करिस हे, तब तो राम ला पा हे। कइसे? रामायण में लिख दे हे तुलसी बाबा, मन जाहि राचौ मिलहि सो वर, सहज सुंदर सांवरो, करुणा निधान सुजान शील, स्नेह जानत राउरो। यहि भांति गौरी असीस सुन सिय, सहित हिय हरषित अली। तुलसी भवानी पूज्य पुनि पुनि, मुदित मन मंदिर चली। जानि गौरी अनुकूल, सिय हिय हरष न जाई कही। मंजुल मंगल मूल, बाम अंग फड़कन लगी। गौरी माता आशीर्वाद दे त राम असन पति मिले हो। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बिना देवी देवता के आशीर्वाद बिना कोई काम सफल नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन में जीव आत्मा ला भगवान के शरणागति होना च पड़ही भैया, है नी? अरे अभी नहीं आबे, हाँ, समय लगही तब आबे। कतको जुआन नहीं तो, कतको जुआन तो भगवान के शरण में आबे, अउ नहीं मरे के जुआन तो राम कबे, है नी? ओतको जुआन नहीं कबे नहीं त मरबे त तोर राम के नाम के लई छींटही आदमी। राम नाम सत्य है, सत्य यही गत्य है। रोगहा जियत ले राम नहीं कहे त मरे में लई छींटबो तोर ऊपर। कइसे? बिना राम के नाम ले बिना ये भवसागर से पार होइच नहीं सके। ते जीवन भर राम राम मत कह न गा, ते मरबे तब छींटबो तोर ऊपर जी राम नाम के लई। त राम नाम के सहारा बिना कोनो तरत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भर ले राम नाम के नाम लेत लेथे, अब वो चाहे गड्ढा कोड़े, चाहे चिता रचे, उहाँ सात भांवर घुमाथे, तब राम राम कथे। राम नाम सत्य है, सबके यही गत्य है। कइसे? राम के नाम बिना भवसागर से पार हो ही नहीं सका। त का मतलब दादा, जियत जियत राम कहि दे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराम करत हे सीता माता ल देख के पार्वती मैया कहे लगी, आई चेली बेटी आराम करत हे, अउ ये तो माला जाप करे में लीन हे दाई, है नी? त लीला रच देथों, लीला। दुनिया मोला जानथे, मोर बहिनी मन अउ हे, तेकरो उद्गार हो जाए देवी मन के। अइसे कहिके पार्वती लीला रच दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोन ला बलाए लग गे? योग माया ला आराधना करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महामाया सुन ले पुकार, दर्शन दे दे माया, हम आए तोर दुआर। महामाया सुन ले पुकार, दर्शन दे दे माया, हम आए तोर दुआर। महामाया सुन ले पुकार, दर्शन दे दे माया, हम आए तोर दुआर। महामाया सुन ले पुकार। कई झन तो अइसे करे, "अई भजस नहीं आ, कहीं रहा ना, तोला का करना है?" भजो दाई हो, अइसे बांधो झन, सब ला ताली बजा के भजन करना है। अब जब तक भजन नहीं होई, कथा में आनंद नहीं आए ना, चाहे डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, भगवान है सबके, सब ला भजन करना है। ताली हाथ ऊपर, कहूँ मन दादा मन में हिच गई नहीं। हमें मन भजबो, मन चुपे रही का कहे। हाथ ऊपर जोरदार, सब ला भजन करना है। अउ जे हाथ ला नहीं टांगे, तेल भक्क ले देव। जाओ धारो हारे चुली झूलबे कहे। हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए। सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम। टांग ना वो। भगवान बर तो एक कनी हाथ ला टांग, हाथ ऊपर सब ला टांगना हे, जोरदार। सिया राम राम राम, राजा राम राम राम। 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 पार्वती करा, "प्रणाम दीदी," कथे, "खुशी रह।" अब दीदी के घर वाला ल का कबे? वाह। अरे बड़े दीदी के घर वाला ल का कबे? कथे, "कोन हे वो जीजा?" कथे ते। मोला नी सुहाय जीजा मीजा कथे ते। दीदी अउ भांटो, कइसे? हमन छत्तीसगढ़ में निवास करे। अउ भांटो कबे तेबे हृदय प्रफुल्लित हो जाथे। हाँ, त जीजा कहाथे। जीजा, जीजा, नी जीए, मरही। तोर बबा नी बांचे हो। तोरे जीजा मार खा का हे का? दीदी अउ भांटो। कइसे? प्रणाम करे लगे, "प्रणाम भांटो," ते आंखी मूंदे। बट ले आंखी उघार के देखथे त योग माया। "अरे ते कइसे आय?" अब दीदी बला, "हाँ, त ओकरे से निपट। मोर भजन कीर्तन झन बिगाड़," किहिस। कइसे? शिव जी, हाँ, कहे लगे ते तोर, हाँ, दीदी से निपट जा। का बात हे दीदी, कार बलाय हे? एक काम करते बहिनी, दुनिया में तोला हमला जानत हे, त देवी मन के उद्गार हो जाय, एक ठन लीला रचत हंव। त का करंव? कथे मोर चेली बेटी कर अयोध्यापुरी जा, अउ ओला सपना देखा देबे। का सपना? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहार कहार, महार महार। वो फूल ल प्राप्त करे बर सीता जी के मन में तृष्णा जाग जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये ध्यान लगा के कथा सुनो, ये रामचरित मानस में नहीं हे कथा, ये दूसरा मानस के कथा हे। हाँ, तो टीवी में भी नहीं दे दादा, अइसन। हाँ, जे दू ठन कथा ल पढ़ के चलत हे नहीं, त ओकर भट्ठा बइठ गे, मैं बता देत। हाँ, हमन कहाँ तो तीर्थ यात्रा जाथन, त उहाँ बेदे पुराण नानथन। हाँ, खई खजाना त रोज खाबे, अब ये तो जीवन भर के खई हे नी। हाँ, अभी सावन में फेर केदारनाथ यात्रा बने हे, भगवान के दया होही, त फेर सावन में जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मानस अब्बड़ अकन हे, हे नी? रामायण सतकोटि अपारा। तो ये दूसरा रामायण के कथा हे, ध्यान लगा कथा सुनना, ये टीवी में भी नहीं मिले। हाँ, तो ध्यान लगा कथा ध्यान में रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सपना देखा देबे बहिनी, कथे का सपना? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे कहार कहार, महार महार। वो फूल ल प्राप्त करे बर सीता जी के मन में, हाँ, तृष्णा जाग जाय। बस अतकी सपना देखाबे, तहन ओ पार लीला बन जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, "हव दीदी।" योग माया अंतर ध्यान होगे, अउ कहाँ चले आथे? अयोध्यापुरी पहुंचे लग गे दादा। अरे अयोध्यापुरी में, अयोध्यापुरी में आवा ना लागे मैया, आवा ना लागे मैया। सीता जी को, सीता जी को सपना दिए भैया, सपना दिए भैया। सीता जी को, सीता जी को सपना दिए भैया, सपना दिए भैया। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ओ जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी राम जी शयन करे हे, त सपना देखा दिस योग माया। हाथ अइसे करिस ददा, एक, दो, थ्री, 50 बंदरी कही। ये देवता मन अइसे करथे त इहाँ ले फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखत। देवी देवता अइसे करही त इहाँ ले फोकस निकलथे। सीता जी सपना सुते हे ते सपना देखाय लग गे ददा। कइसे? योग माया हे ना, अउ जहाँ जहाँ भगवान के, हाँ, पदार्पण होहे, योग माया के पहिली आगमन होहे, कृष्ण अवतार होइस। कइसे? त योग माया अइसनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। योग माया सपना देखा दिस सीता जी ल। का सपना? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे कहार कहार, महार महार। वो कई योजन ले सुगंध देथे। अइसे वो फूल ल पाय बर तृष्णा जाग जाय। सोन के रूख हे जी, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता अउ मूंगा के फर। कीमती जेवरात हे मूंगा, हीरा मोती मूंगा कथन नहीं, वो मूंगा ह फरे हे ददा, मुंदगा ह नहीं भाई। अइसे चुहके वाला झन समझ तुमन। मूंगा, हाँ, हे नी, हीरा मोती मूंगा कथन ते, ओ फरे लदालद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोन्ना के रूख, रूख के खांधी दूसरा पेड़ के खांधी चटके हे। अउ जे खांधी हे तेकर पान नहीं, बेल के पान। कइसे? मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर, कई जोजन ले सुगंध देत हे। हाँ, सीता जी सपना देखत हे गा, अई ये फूल ह घात सुंदर हे दई, ये फूल अगर मोला मिल जा, त मोर जीवन में आनंद आ जा। ये वो तृष्णा बाढ़ गे, अउ सपना बड़ सुंदर होथे जी। कइसे? हव, अउ सपना देखत हस ते कोनो भगवान के निमित्त होना चाहिए, काकरो उपकार के निमित्त होना चाहिए, वो सपना हे। कबीर जी कहि दे, कइसे? सोवत सोवत सपना देखे, क्या खोया क्या पाए, अउ जागत में सपना देखे, उनसे मूरख न कोय। कई झन जागत जागत सपना देखथे, हे नी, 10 एकड़ जमीन लेना हे, बिल्डिंग बनाना हे, बोर करवाना हे, चुंदी झरत ले कमाबे, ते मरबे तहन सब्बो तुरत टोर टूरा सट्टा खेल दी। त तोर सपना सत्य हे का बता? हे नी? त जियत जियत सपना मत देखो ददा, सपना देखत हस ना, त काकरो उपकार हो जाना चाहिए, हित होय, भगवान के निमित्त ये सपना हे। सीता जी सपना देखा दिस, योग माया अंतर ध्यान हो गे, अउ सपना में देखत देखत नींद उमच गे गा। सीता जी के देखथे त आधा रात हे, ये सपना ही दई, अउ घात सुंदर फूल हे, वो फूल ल मैं मंगवा के रहूं कहिके आधा रात के भगवान के चरण ल पकड़ डारिस, उठात हे भगवान ल। देखो, पति ल उठाना हे तब कइसे उठाना हे? पति ल उठाना हे तब कइसे उठाना हे? हे नी? हैं, आजकल कहाँ पाबे, सुते रहे तेला हुदर देथे। वो तो हर निजस, खाली सुते रथे त अल्लर गतर। त उसने हुदर देबे त काला चाहा पानी पी, सुसवाहा खेत डहर जाथे, चाय पानी पी डारे फलाना, त काला पीबे यार, बिहनिया झंझट दे। कइसे? पति देवता हे भाई, अउ देवता हे त ओकर चरण ल धर के उठाना हे। सीता मैया चरण ल पकड़ के उठाए लग गे। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम, राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। राम जी चरण ल धर के उठाए लग गे। राम जी कथे, सीता, अरे आधा रात के काबर ते हा मोला उठात हस, का कारण? मैं सपना सपनाए हंव महाराज। का सपना? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूलत हे कहर कहर महर महर। वो फूल ला मोर बर मंगवा देते। राम जी कथे, आधा रात के कोन ला भेजहूं वो? अभी सूत जा, बिहनिया बताबे कि। भगवान फेर सूत गे ददा। तब भगवान ला नींद के थोरे कमी हे रे भाई। हाँ, वो तो ओकर सेवा करथे, निद्रा देवी। नींद पर गे भगवान के, अउ सीता जी के नींद नी परिस, काबर तृष्णा हे ना। हाँ, एको ठन कहीं तृष्णा हे मन में, तेला सुते सुते ते सोच दा, रात भर नींद नी परे तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? हमर रात भर नींद नी परे हे। बिहनिया 7 बजे पहुंचे हन तुंहर गांव। हे नी, हमला डर रहिस जरे के लमे बबा, कइसे करबो? हे नी? हाँ, समय लेती तेती आज के कैंसिल हो गे। आज अर्जुंदा म रहिस कार्यक्रम, 3 दिवसीय कार्यक्रम रहिस। ओकरे सेती मैं ह 17-17 नी जमही तइसे लागत हे गा कहीं। लेकिन भगवान के दया हो गे, उंकर समय ह घुच गे। हाँ, अब्बड़ गर्मी हे महाराज, तब वो ठंडा दिन में करबो न गा, अउ 3 दिवसीय, अब व्यवस्था नी कर सकन ओतका पब्लिक बर, त 3 दिवसीय हे, त ओला समय बाद में देते हो कि जय भगवान के हम, वो जरे के ला जायज बर हे तइसे लागत। अउ रूटीन बने रहिस रायपुर अउ उधर अर्जुंदा, हे नी? त रात के कार्यक्रम दे हन, अउ 12-1 बजे निकले हन उहाँ ले, अउ 1 बजे ले गाड़ी चले हे, त 7 बजे पहतिया पहुँचे हन। हव, पहुँचे हन, चाहा पी हन, नहाए खोरेन, अउ भात खान सुतेन ते 3 बजे चेत पाए हन। हव, अब एसी चले हे ते पंखा चलत तभो गरमाथे हमला। गाड़ी में एसी, हे नी? रात भर एसी में गाड़ी में चले हे, अउ उहाँ ले आएन तहन 3 के बजत ले फेर घर में एसी चले हे। त गा, पर साल तो ये चद्दर खोजत रहिस हे। हमन का जानन गा, है नी? अब एसी में हे करें त कम कर दे यार, केहेंव मैं तो ओकर टेम्परेचर ल बढ़ाबे तब बनथे, है नी? ये कम कर दे केहेंव त एकदम लो कर दिस ओला। ये हे। अउ धन तो हमन चद्दर धरे रहेन ते ओढ़ के सूत गेन, ये रात के खोजे अइसे, का हे काला ओढ़ों ददा कही। त दू झन शिफ्ट होए, तब पर साल सुते ल सकिस हे। त ये साल अघवा का के एसी ल बंद कर देत रहा। कथे, "बंद मत कर बबा, ओकर एल बढ़ा दे जी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अइसने तो हे नी। अब इहाँ रग रग घाम करत हे, अब एसी में दिन भर खुसरे रबे, त पंखा चलत तभो काम नइ करत हे। दे, वो एसी प्रभाव हे तो कहा। त सबो चीज में ढलना चाहिए आदमी, कहने के मतलब ये, सुविधा सबो जगह नइ मिल पाए। अउ एको कनी भगवान बर शरीर तपस्या करबे तब तो चलही। जइसे एको कनी तोर पसीना नइ निकली तब मेहनत थोरे होही भाई। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन कथे, महाराज मन ल बने हे गा, उहाँ बइठे पोंगा लगे रथे, पंखा कूलर लगे हे, बोलत हे, कथे चल तो बइठ के बताते। वो 10 गोदी माटी फेंकबे ते नी जियान, इहाँ लूटबे ते जियानथे। हव, इहाँ कतका शरीर थकथे तेला वो बोलइया जानही, वो बइठइया जानही। कइसे? ये मानसिक, हाँ, थकान होथे, तोर दिमाग कतका दौड़ही तेला वो जानही। हर चीज के ध्यान रखना हे। ये डहर हाथ ह पेटी बजात, अंते रीड में झन जाए ददा कहे। यहू डहर फंसे। कइसे? हव। हर चीज के, हाँ, बर बिना मेहनत के कोई चीज नइ होय भइया। वो कतका वेद पुराण पढ़बे अउ कतका दिमाग लगाबे, तेन वो पढ़इया, वो बोलइया ह जानही जी। महाराज बनना ह कोई बड़, है नी? हाँ, बड़ अच्छा वो बन गे, कई झन कहत रथे। त काकरो हवन करत हस, काकरो शांति करत हस, काकरो, है नी, पाप ला अपन मुड़ी में लेत हस, त पुरोहित बने रही तब वो जीही। कइसे? पुरोहित बनना कोई मामूली बात हे? हाँ, ये हवन मोर गिरहा ल टोर देते गा कथे, हाँ, तोर गिरहा ल मोर मुड़ी में ले हुआ जा रहा। त पुरोहित बनना कोई मामूली बात थोरे जी, पंडितीगिरी करना। कइसे? वो सब चीज के कर्मकांडी रहिथे पंडित हा, है नी, सबके बोझा ल सही समझ। हाँ, अब जे अधूरा हे नहीं, त उसन काम झन कर, ते भात खाव तोर घर में सुते रह। कइसे? त पुरोहित के काम का हे? सबके दुख के हरण करना। अउ कर्मकांडी हे, तिही पुरोहित करत हे ददा। ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी के नींद नी परिस, राम जी सूत गे अउ नाक बाजे लग गे गा, सीता जी के नींद नी परे। ये का नाक बजे ये दई? त अपन नाक बाजथे छोकरा मन के। घटारा, घटारा, सब माता मन गारी देथे। अइसे नहीं सुतस, घटार घटार करथस, कमाए धमाए रबे दई, एकर घटारा फरारा मारत रबे। डोकरा मन के जादा बाजथे नाक, काबर घोला जा रथे नाक डोकरा मन के। हव, अउ जवनहा मन के अटकथे, अइसे करथे, काबर ओकर में कार्बन आ जाथे। कइसे? अउ तुमन झन हंसो, तुहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इनकर डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के बाजथे। पहला नंबर के कइसे बाजही माता मन के? सिनी पिटी, सिनी पिटी कथे त गा। अउ दूसरा नंबर के संगीन, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ दे मऊ तक अतिल हवा जे। छेकानी जथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, हमर हाईवे रोड दे दादा, पल्ला भागथे गाड़ी। राम जी सुते हे, नींद पर गे, अउ सीता जी के नींद नी परत हे। काबर? वो तो सपना देखे हे ना। तब सपना मोला काबर आथे ना रे, सपना दिन रात जगाथे ना। सपना मोला काबर आथे ना रे, सपना दिन रात जगाथे ना। सपना मोला काबर आथे ना रे, सपना दिन रात जगाथे ना। सपना मोला काबर आथे ना रे, सपना दिन रात जगाथे ना। तोर बिना रामा, जिए नइ सकों मैं हा, तोर बिना रामा, जिए नइ सकों मैं हा। सपना सीता जी के रात भर नींद नी परी, होत बिहनिया स्नान ध्यान करके राम सरकार माला जाप करत हे। सीता मैया स्नान ध्यान करके पहुंची, प्रणाम प्रभु कथे, आ सीता। काली का रात के का सपना बतात रहे वो? कथे, वो फूल ल मंगवा देते महाराज। का फूल हे तेला बता। अउ सपना का सपना हे? कथे, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर, महर महर, कई जोजन ले सुगंध देथे, वो फूल ल मोर बर मांग देते। अइसे किहिस नहीं, तब तो कहे लगे, सोन्ना के रूख, हम 14 साल बनवास गेन, ते एको ठन पिकी नी फूटे रिहिस। सोन के कहीं पेड़ होही? अइसे किहिस गा। अरे टार दई, हम देखे हन सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर कई जोजन ले सुगंध देथे महाराज। वो फूल ल मोर बर मंगवा देते। त का फूल हे वो? गुलाब फूल हे? हाँ, हाँ। कमल फूल? नहीं। चंपा? हाँ, हाँ। मोंगरा? नहीं। त गोंदा फूल हे? हाँ, हाँ। दसमत? नहीं। त का फूल हे? अरे कोन जानी ते? त नी जानत त कइसे मंगाहूँ? अरे फूल के नाव ल त बता। हम नी जानन दाई, उसने फूले नी देखे। अउ फूल ल मोर बर मंगवा दे, कई किलोमीटर ले ओकर सुगंध हा फैलथे महाराज। कृपा कर देते, वो फूल ल मंगवा देते। तब तो राम सरकार कथे, सीता, वो फूल फूल नहीं हो, जीव जंजाल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? वो फूल ल नान देते महाराज। अरे नी नाने सकों वो मेहा। अरे त सात समुंदर पार मोला वहाँ लंका लेगे रिहिस रावण। रावण ल मार डारे अउ मोला विजय होके नान डारे, त फूल ल नी नानते महाराज। ते सबले बड़े देवता, सब दुनिया के देवता। ल बजान वो ढोलक ल फोड़ दिही हे, कम से कम ताली ल त मिलाओ। त दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। दुनिया के देवता तो नेवता, सबला एहा मनौता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। राम सरकार ल कहे लगे, मालिक, ते सबले बड़े देवता आस, दया कर देते, कृपा कर देते। कथे, देखो, जे काम ल भगत ह करही, वो काम ल मैं नहीं करंव। अब मैं करथंव, तेल भगत नहीं करे। मर्यादा बर तो मोर जनम हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ते नाने नहीं सकत, तेल दुनिया में कोन नान सकही वो? कथे, एके झन नान सकथे बीर ह। कोन? जे तीन ठन चीज में विजय पाए। त का चीज में? कथे, नींद, नारी अउ भूख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे नींद में विजय पाए, वो सुतबेच नहीं करे हो। नारी में विजय पागे, कइसे? अउ भूख में। हाँ, ये नींद, नारी अउ भूख, ये तीनों में जे विजय पाए, उही बीर नान सकथे। त ते विजय नहीं पाएस महाराज? कथे, मैं ह त नंबर एक के भूखर्रा हूँ कि भगवान। बिहनिया ल पंडित देवता मन मंदिर में भोग लगाथे, अई सेव, केरा, अंगूर चढ़ाथे, कोन खाही? उहाँ जमाथन मंदिर में। भगत मन चढ़ाथे सब। 12 बजथे त अयोध्यापुरी में ते भोजन बनाथा, ओला खाथा। मैं भूख ला नहीं सह सकंव। कइसे? त तो सबरी के बोइर ला खा देंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नारी में, कथे नारी में घलोक विजय नहीं पाए हो। कइसे? 14 बरस बनवास मोला हो रहिस हे, तोला थोरे हो रहिस, लेकिन तहूँ लेग गेंव मैं साथ में। नारी में घलोक विजय नहीं पाए, है नी? अउ नींद में, कथे नींद में घलोक विजय नहीं पाए। हव, बिहनिया 12 बजथे तहन मंदिर देवाला बंद हो जाथे, पट बंद होथे, उहाँ सुतथंव। रात के अयोध्यापुरी म आराम करथंव। कइसे? हाँ, मैं नींद में घलोक विजय नी पाए। अई त ते विजय नी पाए, त दुनिया में कोन विजय पाए महाराज? कथे तीनों चीज में विजय एके झन वीर हे। कोन? तोर मंझला देवर लखन लाल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लखन लाल पाए हे तीनों चीज में विजय, नींद, नारी अउ भूख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 14 बरस जब बनवास होइस ना राम ला, त लक्ष्मण घलोक जहूं किहिस गा, अउ लक्ष्मण जहूं किहिस त उर्मिला कथे, "हाँ, महाराज, आपो मन जात हो?" कथे, "हव।" "त महूं जहूं।" कथे, "कहाँ जाबे? सबो के सबो उहाँ जंगल में करू कांदा खाबो।" कइसे? त दीदी जात हे, तहूं चल देबे। हे नी? भइया, वो भाभी के सेवा करे बर मैं जात हंव, अउ इहाँ दई ददा मन रोही, हे नी? राम जी के वियोग में त ये मन ला रांध पसाग ते खवाबे, इहाँ सेवा करे बर तेरा। अइसे कहि दिस गा, सती नारी जी उर्मिला, पति के बात के उल्लंघन नी कर सके। कइसे? अउ लखन लाल तैयार होत रहय, तब आरती कर देथंव कहिके दीपक जला के निकलत रहय। वो दिया के, हे नी, आरती ल करन नी दिस गा। लखन लाल निकल गे। काबर? ये आरती करही तहन रोही, अउ रोही तहन मैं फंसहूं। नारी के बड़े-बड़े रोना म बड़े-बड़े पुरुष मन फंस जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? नारी रो दिस नहीं, त तोर करोड़ों के संपत्ति कहीं अउ कहीं हो जा, वो नारी के रोना नी देख सके। अतक माया हे ओमा। तग। कइसे? हाँ? मान लो, लइका मन सब पढ़े ल चल दिन, घर में दुई दू हावे, पति अउ पत्नी। अब ये मोटरसाइकिल ल निकालत हे, तमनार से आना हे कहिके। अउ जइसे निकाले ल धरही, ओतके जुवान रो दिही वो। ये दे, सब झन छोड़ के चल दे, हम एके झन रहे रबो इहाँ। सब झन चल दे, किसनी वो गाड़ी फेर भीतर आ दी। ले भाई, के नहीं जाऊं, अइसे। नारी में पावर हे ददा, माता मन। उर्मिला ला आरती करन नी दिस लखन ला, ये रोही तहन माया म फंस जाहूं। अउ राम अउ माया एके संघरा नी मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम ला पाना हे त माया ल त्यागे लागही, अउ माया म झपाना हे त राम ला छोड़े लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आरती नी करवाइस, निकल गे। पाछू डहर ल देखिस गा, आरती डहर रहय तेला। हाँ, उर्मिला कथे, "प्रभु, मोला आरती करन नी दे, कम से कम आरती ल त मोला करन देते, त महूं प्रतिज्ञा करत हंव। हाँ, अभी आरती करन नी देत हस ना, त 14 बरस बाद आबे, त इही दिया म तोर स्वागत करहूं मैं।" तब तो जोत, तब जग जोत जवारा जगमाग हो, जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा। सब ताली बजा, जे नी बजाही देवता चघही। वो सब देवता उहाँ बइठे हे पंडाल में, जग स्थल में, वो तो सब खूंटा मन में देवता रथे। हाथ ऊपर, सब ला पूजा करना हे। जे ताली नी बजाइस, समझ जा देवता चघिस हो। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। जगमागा जगमग मैया, जगमागा जगमग हो। जगमागा जगमग मैया, जगमागा जगमग हो। जगमागा जगमाग हो रे हो, जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। नारी विजय पागे लखन लाल, उर्मिला ला अयोध्यापुरी में छोड़ के चल दिस। कइसे? 14 बरस ले वो भोजने नी पाए। राम सरकार बर नान दे चार तेंदू, अब अपन नी पाए। हाँ, तब सबरी माता के बोइर ल तक नी खइस हो। हाँ, ये ले बेटा, तहू खा ले, उला दे दे दई, मोर उपास हे, मैं खाबे नी करंव। वो अपमान नी करे सबरी माता। भूखे नहीं हे तब कतको व्यंजन दे दे, बेकार हे। अब भूख हे त कइसे? भूख लागत हे नहीं तो अब चटनी सन, हाँ, दे दी। ये फोन कर रहिस का, ये चटनी सन बना दो बाबा, हमन आबो। त जरेकेला वाला मन अब्बड़ चटनी चला थोरे दिही गा। आलू साग मिल गे नहीं, मोला अइसे देखात हे। फुल व्यवस्था हे, तइसे लागत हे। ये बात हे भाई। हाँ। भूख बर, है नहीं, चखना नहीं, ना नींद बर जठना नहीं। हाँ, नींद लागत हे, त जठना वठना नहीं देखा दादा, त अइसने कई झन ला देखे नहीं, रोड में सुते रथे ते। डामर रोड में सुत दे हे, ज्यादा नींद लागत हे ओला। कइसे करबे? आजकल उसने आदमी ज्यादा पाबे हो, है नी? हव, ओला मंदहा कहि देबे नी, त तोर प्राण खा दिही हो। तेकर ले मैं कथंव, उसने नींद हे जी, सुतन दे लगे। उसने कहि दे, खतम कर ना बात ला, ओकरो सम्मान रहि जाय बेचारा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूख में विजय पाय, अउ 14 साल ले सुतेच नहीं हे गा लखन लाल। राम सरकार अउ सीता जी बर आसन लगा दे, ये मन आराम करे अउ रचरचात ले कनपट के जात ले बान खींच के धनुष बान तान के बइठे रहे लखन लाल। काबर? जंगल के बात हे। अरे सबो झन सुत जाही, बघवा चितवा तीर दिही गा। जंगल में कई प्रकार के संकट, त एक झन ला जागे लागही का? नींद, नारी अउ भूख, ये तीनों चीज में विजय लखन लाल पा हे। अउ उही नान सकथे वो फूल ला। त कहि देन महाराज लखन लाल, मैं नी कहंव, मोर सेती मोर भाई 14 बरस ले बनवास भोगे। अब ते कबे ते कहि दा, कबो नहीं दई, हमर देवर बरोबर बेटा हे, है नी? हाँ। हम जाके कबो कथे, ले जा तिही जा भाई। चले लगे कोन? उर्मिला माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वही कर दे दे। उर्मिला माता कक्ष में लखन लाल ला भोजन दे हे अउ सीता माता पहुंचे लग गे उहां। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला निक लागे मैया लाली लाली बिंदिया तो। मोला निक लागे मैया लाली लाली बिंदिया तो। मोला